सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल सर्वदलीय बैठक में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन, हमर देश के एक इंची जमीन पर भी कोई आंख न देखा सका है। न भारतीय सीमा में कोई घुसल है और न तो कोई पोस्ट पर केकरो कब्जा है। ढेरे नेता चीनी सामान के बहिष्कार करे के बात कहलन। अपन बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार भी ई बात पर जोर दिलन कि चीनी सामान के बहिष्कार कैल जाए। भारतीय सीमा पर उड़ान भरल भारतीय फाइटर जेट। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 3,88,709 तक पहुंच गया। अबले कोरोना से देश में 12,763 आदमी के जहां मौत होला के वहीं 2,09,922 आदमी कोरोना से ठीक भी होला ने। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 7,290 तक पहुंच गया है। अब ले यहाँ 49 आदमी के मौत होला है त 5,093 आदमी ठीक भी होलन है। अपन राज्य में कोरोना से मौत के प्रतिशत 1% के आसपास है। दिल्ली के स्वास्थ्य मंत्री सत्येंद्र जैन के कोरोना से तबीयत बेसी बिगड़ गया। अब वो मैक्स अस्पताल में भर्ती हथन, जहां उनकर इलाज प्लाज्मा थेरेपी से करल जा सका है। राज्यसभा के 14 सीट के परिणाम आ गया। मध्य प्रदेश में 2 सीट भाजपा के, 1 सीट कांग्रेस के, राजस्थान में 2 सीट कांग्रेस के, 1 सीट भारतीय जनता पार्टी के, झारखंड में 1 सीट झामुमो के और 1 सीट भाजपा के, आंध्र प्रदेश में 4 सीट वाईएसआर कांग्रेस के, मणिपुर में 1 सीट भाजपा के और मेघालय में 1 सीट एमडीएम के भेटाई। 512 पैसेंजर ट्रेन के एक्सप्रेस ट्रेन में बदल के रेलवे चला सके है, ऐसा योजना बनावल जा रहा है। कल 21 जून के लगत ई बच्छर के पहला सूर्य ग्रहण ई सवेरे 10:19 पर लगत, जे 3 घंटा 28 मिनट 36 सेकंड तक रहा। राजस्थान के जलोर में गिरा 2.788 किलो वजनी उल्का पिंड ई 5 फीट नीचे जमीन में धंस गया। हरियाणा में फिर से डोलल धरती, रिक्टर पैमाना पर भूकंप के तीव्रता 2.3 नापल गई। बिहार में स्टेट के परीक्षा जौन कैंसिल हो गया कल, अब वो परीक्षा ऑनलाइन लेवल जाए। ई बच्छर न निकल पुरी में रथ यात्रा, मंदिर परिसर में रथ यात्रा के पूरा रस्म पूरा करल जा। जम्मू कश्मीर में 24 घंटा के अंदर 8 गो आतंकी के जवान ढेर कर दिला। उन्हें जम्मू कश्मीर के निलंबित डीएसपी दविंदर सिंह के आतंकी मामला में जमानत भेटा गया। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 86,49,131 तक पहुंच गया है। कोरोना से 4,58,122 आदमी के जहां मौत होला के, वहीं 45,73,965 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। चीन पर जम के बरसलन अमेरिकी सांसद मैकोनेल। चीन 2 गो मेजर सहित 10 गो भारतीय जवान के छोड़ा। नाजी प्रतीक चिन्ह के इस्तेमाल पर फेसबुक से हटावल गए ट्रंप के विज्ञापन। गया जिला में 92.5% कोरोना के मामला गांव से भेटायल है। आदमी सभे के सतर्क रहे के जरूरत है। गया जंक्शन से जल्दीए शुरू कैल जा सका है पैसेंजर ट्रेन। स्वयंसेवी संस्थान गुलनार के प्रेरणा स्रोत चंपा देवी के मनावल गए चौथा पुण्यतिथि। और अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड महिला क्रिकेट टीम अगला सप्ताह से प्रैक्टिस शुरू कर सके है। मौजूदा समय में भारत भी सबला बढ़िया तेज गेंदेबाज हथ है। श्रीलंकाई अभ्यास टीम में मलिंगा शामिल न था। और जहां तक मौसम के सवाल है, मानसून बिहार में पहुंच चुकल है, नीमन पानी बरस रहा है। ऐसा अनुमान है कि गया जी में 3-4 दिन जम के पानी बरसत। उन्हें पटना में भी पानी बरस रहा है। आसमान में बादल घुड़मुड़िया रहा है। और चली चले अपने सबसे हाथ जोड़ के नहीं हो रहा है कि कोरोना से बचे ले मुंह पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहर से आते तो नीमन से हाथ साबुन से धोते। आओ एक बार फिर से अपने सभी के बुलेटिन काका के राम राम।